त संगवारी हो, जय जोहार भाई, कैसे हो आप मन? सब बने बने? तो आज की वीडियो में बात करत हौं छत्तीसगढ़ के फिल्मी दुनिया के बारे म। जी हाँ संगवारी हो, फिल्मी दुनिया यानी कि छालीवुड के बारे म। अउ अवइया समय म संगवारी हो, आप मन ला नजदीकी सिनेमा घर म जेन फिल्म देखे बर मिलही, मया बिना रहे नहीं जाए, वो फिल्म के अभी से विरोध करे जात हे, भर भर के कमेंट करे जात हे और बैनर पोस्टर ला हटाए जात हे। ये सब कुछ के बारे म आज जानबो, तो वीडियो म बने रहो संगवारी हो। जी हाँ संगवारी हो, मैं बात करत हूँ भाई फिल्मी दुनिया के बारे म, यानी कि छत्तीसगढ़ फिल्मी दुनिया के बारे म, यानी छालीवुड के बारे म। मया बिना रहे नहीं जाए फिल्म ह 4 तारीख चौथा महीना 2025 को आप मन ला नजदीकी सिनेमा घर म जो देखे बर मिलही, वो फिल्म के अभी से विरोध करे जात हे, बैनर पोस्टर ला हटाए जात हे और लोगन मन के द्वारा से भाई कई अपन अपन मत के अनुसार से कमेंट भी करत हवय। संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ भाई, बैनर पोस्टर ला जेन हटाए के काम करत हे, वो सामाजिक तत्व के द्वारा से जानकारी के मुताबिक मिले हे कि हटाए जात हे और बताए गे हवय कि भाई, बैनर पोस्टर ला हटाए जाए, ये सामाजिक तत्व के द्वारा से बोले जात हे। ऐसे जानकारी मिले संगवारी हो, आप मन ला का लगथे, एला बताहू आप मन। साथ ही साथ संगवारी हो, फिल्म के जेन विरोध करे जात हे, चाहे वो सामाजिक तत्व के होए, चाहे कोई धार्मिक तत्व से होए, चाहे ग्रुप के लोगन मन के द्वारा से होए, और चाहे वो छत्तीसगढ़ के जनता के द्वारा से होए, संगवारी हो, एकर विरोध करे जात हवे फिल्म के। और मोर व्यक्तिगत के अनुसार से भाई, टोटल और टोटल भाई और बहिनी के रिश्ता हरे, भाई बहिनी के रिश्ता में का प्रभाव पड़ही, और भाई छत्तीसगढ़ में जेन चीज कभू नहीं होए, वो चीज ये फिल्म में होवत हे और करत हे, एखर कारण से ये फिल्म के विरोध करे जात हे, ऐसे मोला लगत हे। जी हाँ संगवारी हो, आप मन ला का लगथे, एला कमेंट में आप मन बताहू। और इतना ज़्यादा भाई ये फिल्म के ऊपर, भाई बहिनी के ऊपर जो कमेंट आवत हे, चाहे वो गलत आए चाहे सही आए, जनता के अपन मत के अनुसार से करत हे जैसे चाही। संगवारी हो, ये सब के ऊपर किरण जी और करण जी ह स्पष्ट रूप से ये बोले हवय कि रील और रियल में अंतर हे। आप मन ला बताना चाहत हन संगवारी हो, जिन लोगन मन विरोध करत हे, लोगन मन भाई बहिनी के ऊपर बहुत सारा बात बोलत हे, कमेंट करत हे कि भाई, फिल्म म भाई बहिनी ह रोमांस करत हे, मया प्रीत के बात करत हे, तो लोगन मन के ऊपर का प्रभाव पड़ही, भाई बहिनी के रिश्ता म का प्रभाव पड़ही, छत्तीसगढ़ के संस्कृति ला खत्म करे जात हे, ऐसे लोगन मन कहत हे। वो सब के ऊपर संगवारी हो, किरण और करण जी ह स्पष्ट रूप से ये बोलत हे कि रील और रियल म अंतर हे। संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ भाई, आप मन ला का लगथे, रील और रियल म अंतर हे? एला कमेंट म आप सब झन बताहू। संगवारी हो, आप मन ला यहू बतात हूँ, 4 तारीख चौथा महीना 2025 को ये फिल्म ह आवत हे, वो लगना चाही कि नहीं लगना चाही, यहू ल बताहू। और आप सब झन से मैं व्यक्तिगत अनुरोध भी करहूँ संगवारी हो कि एल्बम से लेकर फिल्म तक के आना बहुत बड़े बात होथे। आप सब झने फिल्म ला सपोर्ट घलो करहू, देखे बर घलो जाहू, काबर कि संगवारी हो, कखरो जिंदगी के सवाल होथे, भाई बहिनी होए चाहे कोई भी होए। संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ भाई, भाई बहिनी के रिश्ता जेन होथे, वो हमर छत्तीसगढ़ में बहुत बहुत ज़्यादा ही अटूट होथे। और भाई बहिनी के रिश्ता ला शर्मसार करे बर छत्तीसगढ़ फिल्म यानी कि मया बिना रहे नहीं जाए मा रोमांस करत हे, मया प्रीत के बात करत हे, ऐसे लोगन मन कहत हे संगवारी हो। त आप मन ला का लगथे, ये चीज ला कमेंट में आप मन बताहू। और संगवारी हो, पिक्चर ला देखे बर घलो जाहू, सपोर्ट घलो करहू। किरण और करण जी ला भाई बहिनी जरूर हे, मगर उखर संघर्ष लगे हवय। साथ ही साथ आप मन ला यहू बतात हूँ संगवारी हो कि बैनर और पोस्टर ला हटाए के जेन कारण हे, वो तो भाई सामाजिक तत्व के कारण से हो, चाहे संगठन के कारण हटाए के प्रयास करत हे। भाई बहिनी टोटल कोई भी जगह कमेंट आए, चाहे बैनर पोस्टर हटाए, चाहे पिक्चर के विरोध करे, सब भाई बहिनी के ही कारण से होवत हे। ऐसे मोर व्यक्तिगत हे, आप मन कमेंट में सब कुछ ला बताहू संगवारी हो। त संगवारी हो, 4 तारीख चौथा महीना 2025 को नजदीकी सिनेमा घर में फिल्म ला देखे जाही। आप मन के नजदीकी सिनेमा घर में देख सकत हव। और मया बिना रहे नहीं जाए फिल्म के नाम हरे। और संगवारी हो, निर्माता है संतोष कुर्रे जी और निर्देशक है दीपक कुर्रे जी, जो कि संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ, एवीएम स्टूडियो के बैनर तले फिल्म ला बनाए गे हवय और किरण और करण जी ह हीरो हीरोइन हवय। तो संगवारी हो, आप सब झन ला देखे बर भी जाना है। और आप मन ला का लगथे, फिल्म के विरोध जेन करत हे, वो लोगन मन सही करत हे कि गलत करत हे, एला कमेंट में घलो बताहू। और किरण जी स्पष्ट रूप से सबके ऊपर बोले कि रील और रियल में अंतर है। तो आप सब झन ये कमेंट में जरूर बताहू। तो भाई, जानकारी कैसे लगिस, तेला आप मन कमेंट करके बताहू। और ऐसने जानकारी वीडियो देखे बर हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, फॉलो कर लूहू। तो ओतका म जय जोहार, जय छत्तीसगढ़।